बेमेतरा जिला म एक संग दू हत्या के दिल दहला दिए वाला मामला आघू आहे। नवागढ़ थाना क्षेत्र म चरित्र शंका के चलते पति ह धारदार हथियार ले हमला कर नवविवाहिता पत्नी के बेरहमी ले हत्या कर दिए हे। वारदात ला अंजाम दिए के बाद आरोपी पति कहीं भागिस नहीं, बल्कि खुद ला पुलिस के हवाले कर दिए हे। पुलिस के मुताबिक 19 बछर के कावेरी साहू अउ रामचरण साहू के 3 महीना पहिली ही बिहाव होए रहिस। बिहाव के बाद से ही दूनों के बीच अनबन होए लगिस। पति अपन पत्नी ऊपर चरित्र शंका करत रहिस। दूनों के बीच यही बात ला लेके विवाद शुरू हो गइस। तैस म आके पति रामचरण साहू ह पास म रखे धारदार हथियार बसुला ले पत्नी कावेरी के गला म हमला कर दिहिस, जेकर ले घटना स्थल म ही ओकर दर्दनाक मौत हो गे। हत्या के बाद पति ह खुद ल पुलिस के हवाले कर दिए हे। त उहें दूसर कति साजा ब्लॉक के बुड़ेरा म 45 बछर के युवक के ट्रैक्टर के ट्राली म लाश मिले हे। पुलिस के मुताबिक युवक के नाम दानीराम साहू हे, जेन रोज अपन खेत म काम करे आत रहिस। घटना स्थल म वरिष्ठ अधिकारी अउ पुलिस मामला के जांच म जुटे हे अउ आरोपी ला जल्दी पकड़े जाए के बात कहे हे। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।